भारतवर्ष में मनाए वाला आदिवासी समुदाय मनकर मूल और प्रचलित पर्व के ये पर्व के झारखंड राज्य कर अलावा और भी भारत कर कई राज्य में बड़े ही हर्षोल्लास कर साथ में मनल जाएला। छत्तीसगढ़, पश्चिम बंगाल, बिहार, मध्य प्रदेश, असम और उड़ीसा में ये पर्व के पूरा विधि विधान कर साथ में मनल जाएला। इ पर्व में ढोल, मांदर, नगरा कर साथ में एगो खास नृत्य भी करल जाएला, जेके करम नृत्य भी कहल जाएला। बीते कल 25/9/2023 के तराई डुवर्स कर बानरहाट ब्लॉक अंतर्गत न्यू डुवर्स डिवीजन चाय बागान क्षेत्र कर दुखा लाइन में करम पर्व के पूरा विधि विधान और हर्षोल्लास कर साथ में मनल गेलक। इ कार्यक्रम में ढोल मंदार कर साथ में करम राजा कर भव्य रूप से स्वागत करते हुए करम राजा के एगो विशेष जगह में स्थापित करल गेलक। इ कार्यक्रम में संस्कृत कार्यक्रम कर साथ में और भी अन्य कार्यक्रम कर आयोजन करल जाई रहे। आदिवासी समुदाय कर हर आदमी मन, चाहे युवा युवती हो, आयु आबा हो, छोटे छोटे छुआ मन भी इ रंगारंग कार्यक्रम में भाग ली के ई दिन में आदिवासी समुदाय कर एकता, मेल मिलाप, भाईचारा कर भाव के प्रदर्शित कर लें। देखो पूरा रिपोर्ट। आज अमेरिका करम पूजा का आयोजन है जे आजकल 25 सितंबर और आज का करम पूजा का नाम से आज हमारे न्यू डुवर्स पीबी डिवीजन दुखालन समाज का समाज के आदिवासी समाज जे आज करम पूजा का नाम से आयोजन करल जा है। से पूजा तो मैंने संपन्न होलक और पूजा संपन्न होने बाद में एखन हमारे कर यहाँ जे भी प्रोग्राम सीख है से तो एखन नाच गान टू सांस्कृतिक अपन कला टू नृत्य देखाबे से एखन तो शुरू नहीं है। तो पूजा संपन्न होने के बाद में एखन प्रसाद उसाद वितरण होलक से एखन शुरू हुई नाच गान का प्रोग्राम। करम पूजा का जो उपवास जी है जितना भी कितना दिन से उपवास रखा जाए है से मन टू जाके आज ही करम डाले के एक ठो विस्तार से स्वागत रूप से करके के उपासन जितना कर रहे हैं मन के अपन श्रद्धा के साथ में अपन गाछ के श्रद्धा मैंने करम डाली के पूजा उजा करके उनके काट के लेके आला और उनके स्वागत के साथ में उनके अपन स्थान में बैठा के पंडाल में और उनके सामूहिक एक ठो पूजा ठू के बैठल गेलक और पूजा ठू एक हफ्ता तक चलेला उपवास। आज टू उपवास ठू पूरा नहीं केवल वो विसर्जन तक उपवास ठू खत्म हुई, विसर्जन होला खोले उपवास ठू खत्म हुई। महीना दिन लगिन बैठते उठते मीटिंग सीटिंग ये सब कर ली। फिर जे मन उपवास मन करे ना वो मैया मन के खोजली 5 जन या 7 जन या 3 जन जोड़ा नहीं होवेला ई परब में कह के और जावा उठाल जाएला 7 दिन में तैयार होवेला और जौन दिन 7वां दिन होवेला भादो कर एकादशी उ दिन करम गड़ाएला। तो पहले से है ये सब चीज़ तो मकिन एखन तो हर गांव गांव में एखन छुट्टी मन मिला थे कह के सब जगह गड़ा थे। नितन पहले तो अपन अपन अंगना में भी अपन पॉकेट से भी गड़ात रहा। अब एखन तो एखन आदिवासी समाज से छुट्टी मन सब मिला थे से सब जगह गड़ा था से कर। लेकिन हमनी मन पहले से हमरे तैयारी आही यहाँ करते आही और आने वाला दिन में भी जितना हमरे चाहिला कि आगे बढ़ो हमनी करी हमनी कर आदिवासी समाज कर कह के। तो छुआ मन के हमनी प्याज रसुन मन सब खाए के नहीं देवीला उपवास करे ना 7 दिन ओकर बाद में 7वां दिन होल करम होवेल। अब नजो बिहान घेरी विसर्जन होवत तक छुआ मन नहीं खाबाई मतलब निमक ठू मन नहीं खाए खोवेला मन के। तो इकर लेकिन हमनी अब हियाँ तो दूसरा वर्ष से नहीं जाइला हमरे चंदा उंदा मांगे के लिए खाली हम ही कर समाज दुखा समाज से ही हमरे मन पैसा मन मिला के जितना भाई बहन मन आही मिल के ओहे मन करीला से ई करम राजा कर। तो ई करम राजा का रहे है कि धन्यवाद की हमनी कर आने वाला दिन में कि और आगे बढ़ो हमनी मन कर। हमनी तो आप ई करम तो पुरखा से ही चला थे से आने वाला दिन में भी हमारे छुआ पुता मतलब सीढ़ी सीढ़ी जैसन कर के आलाए माए बाप पहले से ओहे लखे करते जाओ के यह चाहिए।